काला बैशाखीर तांडव एक प्रकार कहवा गले गोसाणी ब्लॉक रो बागुथला ग्राम को हराई देइछि। आउ ए घटना घटिया परे जो हिसाब रे सरकार प्रशासन कार्यानुष्ठान नेबा कथा आउ सहयोग हाथ बढ़ावा कथा केउठी ना केउठी एथिरे किछि मात्रा रे सेमानकर क्रियाशीलता कम देखिବାକୁ मिलिछि। तेबे ग्राम रे गछ पड़िबा जनकर मृत्यु घटिबा एते सब घटना घटिया परे मध्य जदि कहबा अभियोग आसुची एवं मो सहित ग्रामवासी भी अछंती तांको सहित मो कथा हेबी एवं सतरे कौन घटिची प्रशासन कौन करिची सरकार केमिति कार्यानुष्ठान नेबा कथा सरकार कौन सहयोग हाथ बढ़ाइबा कथा कौन बढ़ाई से सब विषय आलोचना करवा। किंतु जदि कहबी 2 दिन परे शुक्रवार दिन घटना घटी आउ वर्तमान मु रेकर्डिंग करुच्ची कि रविवार प्राय पाखापाखि राति 8टा हेलानी सेमिति से दुकान भंगा पड़ी सेमिति से गछ भांगी पड़ी केवल जदि कहबा लोकंकर मनोबल ही सुदृढ़ हो रही। तेबे से दिन घटना कौन घटी स्थानीय किसी अंचलवासी मु कथा भी कौन कहे से दिन कौन थिला परिस्थिति कौन घटना घटना सेदिन हठात गोटे झड़ बात्या सह पवन है आमर पखा दुकान को जोर से डाकी मो दुकान भितर नहीं रखिले से निजे देखिए कहले अमुक दुकान उपर विराट बड़ गछ पड़गला बंची ना नाई जल्दी जाकि देख बोले कहले निजे से पास जाकि भाई अच्छु ना ना बोले जोर से डका पकड़े से हाथ हल्ले पर आमर से रेस्ट भितर 4टी पिला थे से डाकिले डाकिया द्वारा से कबाड़ फबाड़ भंगा भंगी कले पर आउ 4टा पिला आसले से कहला आम गाँव में गोटे लोकल जेसीबी गोटे अच्छी डाकतु एवं गछ कटाड़ी जन अच्छी भी प्रेस करके डाकतु आम द्वारा जी हूँ आम कम करवा पर आम ये कला बाद आमको नॉलेज आसला सरपंच अच्छा कहले से एमरजेंसी जे भी अच्छे फोन करके डक भी आम जनईदेली निजे धाई जाइए आम सब कम कलु वर्षा पड़ू किसी मार सत्वे कौन भयभीत होगी धाई जाइए जनइलु पर प्रशासन ऑर्डर ऑफ टीम सब आसिकी उद्धार कार्य सहयोग कले। प्राय केते समय आपण माने चेष्टा कले बंचाई बंचाई पारे कि प्राय प्राय 2 घंटा काल आम चेष्टा कले बंचाई से लोक को खाली किसी हबने आपण टिके धैर्य धरिकी रुहतु रुहतु बोली कहलु ता पूर्व सामना लोक मरीजा कथा आम जापारू से लोकटा स्पॉट रे ही मरी जाइए। केते घंटा प्राय 2 घंटा आम कष्ट पड़लु किंतु पवनटा आसला मात्र 10 मिनिट भितर सब हो गला। जदि कहबा सब आपण मान दुख दब मन निश्चय दुख दब जेहेतु आम आखि आगे आम सामने जो आमको बर्तमान मन पड़ी बहुत दुख लगुच। आम सहित आउ जड़े भाई अच्छा युवक चेहरा आ युवक जड़े एमाने होउछन्ति भविष्य आम देशर जिते घटना घटला आपण गाँव थे कि कौन चित्र दे सर मु गाँव थी जो ये घटना है टाइम रे हमर वीडियो आमर तहसीलदार आरए समस्त आसते किंतु केते समय विलंब आसले ना सांगे सांगे माने 2 घंटा पर ही आसले कारण लाइन क्लियर नथिला कहले हम पचार लाइन क्लियर नथिला आसले लेट है किंतु आसले आज 3 दिन हो जाउची आ जे गोटे सार भी किए भी आसी नंदी माने इंक्वायरी करिया कोन लॉस है कोन लाभ है किसी भी क्षतिपूर्ण देबा पई पर्यंत गोटे ऑफिसर मध्य आसिक इंक्वायरी करना आमर आसते एमएलए सार आसते रूपेश पाणिग्राही आमर बालराज आसते जो लाइन क्लियर करके आसिले बोली कहउछन्ती सेमाने को पटु आसिले को पटु आसिले जे सेमाननको लाइन मिललानी 2 घंटा लगिला बागसाला ग्राम पहुंचवा को केते किलोमीटर दूरता बस स्टैंड रही कि सर पचार कहले आम लाइन क्लियर नहीं गछ जा पड़ा पवन होता कहले आम तो गाँव थी आम विश्वास कलु से आसवा 2 घंटा है से टाइम पे एमती हराण होता आम भी लोक गाँव लोक मैंने 2-3 जन गाँव लोक आसी सब हेल्प कले आम जेसी फेसी आसिक सब साहय देखो ये गोटे कथा सरकार एत विधि व्यवस्था भितर विभिन्न प्रकार बाहिनी सृष्टि होता अग्नि
ଯଦି ସମ ବିଭାଗ କଥା କହିବା, ଓଡ୍ରାଫ୍ କଥା କହିବା, NDRF ଏ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା ରହିବା ସତ୍ତ୍ୱେ ଏଇଠି 2-3 ଗ୍ରାମବାସୀ ଆଉ ଏହି ଗ୍ରାମର ବାସୀ ହିଁ ପ୍ରାୟ 2 ଘଣ୍ଟା ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ, ହେଲେ ଗୋଟିଏ ପ୍ରାଣ ବଞ୍ଚାଇ ପାରୁଛନ୍ତି। ସେ ଆମ ପାଖରେ ଆଜି ଅଛନ୍ତି ସୌଭାଗ୍ୟବଶତଃ। ପ୍ରଥମେ ତାଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ ଦେବା ଏବଂ ସେ ଯୋଉ ସଂଗ୍ରାମ କରିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଉ ତାଙ୍କର ଯୋଉ ଧୈର୍ଯ୍ୟକୁ ଆମେ ଏଠାରେ ନତମସ୍ତକ କରି ଏବଂ ତାଙ୍କୁ ଆମେ ପ୍ରଣାମ କରୁଛୁ। ସେ ଆଜି ନୂଆ ଜୀବନ ପାଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଲୋକମାନେ ସେମାନଙ୍କୁ ବଞ୍ଚାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ, ତାଙ୍କ ସହିତ ଜଣେ ଯୋଉ ଲୋକଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି ସେ ବିଷୟରେ ଜାଣିବା କେମିତି ଥିଲା ଆଜ୍ଞା ସେଦିନ? ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କ ନାଁଟା ଜାଣିବାକୁ ଚାହିଁବି। ଫିଲ୍ମ କହିବେ ଓଡ଼ିଆରେ ଆମ ନାଁ ମୋ ନାଁ ଆନନ୍ଦବର୍ଷ ଶ୍ରୀନିବାସର। ସେଇଠି ଦୋକାନରେ ବସିଥିଲି, ଦୋକାନ କରି ଝଡ଼ା ଦୋକାନ ଯାଇକି କରେଣ୍ଟରେ ଗଛ ପଡ଼ିଗଲା। ମୋ ଦେହରେ ଗୋଟେ ଜଣେ ମିସ୍ତ୍ରା ବସିଥିଲେ, ତ ସଡନ୍ରେ ଗଛ ପଡ଼ିଯିବାରୁ ମରିଗଲେ। ସେ କିଏ କଣ ପାଇଁ ବସିଥିଲେ? ସେ ଦୋକାନ ମୋ କିଣିବାକୁ ଆସି ବସିଥିଲେ, ଆସିଥିଲେ ବସିଥିଲେ। ମୁଁ ସେମିତି 2 ଘଣ୍ଟା ରହିଗଲି ସେମିତି ଦୋକାନରେ। କେମିତି ହଠାତ୍ କଣ ହେଲା? ତମେ କଣ ଭାବିଲ? କଣ ଗଛ ପଡିଲା? ସେ ଚିତ୍ର କଣ ରହିଲା? ମୁଁ ଜାଣିପାରିଲି, ଭିତରେ ରହିଗଲି। ପବନ ପରି ଗୋଟେ ଆସିଥିଲା, ମୁଁ ବड़ा ତୁଫାନ କରିଲେ କେମିତି ରହିଗଲି ମୁଁ ଜାଣିନି। ସେ ଭିତରେ ରହିଗଲା, ମୁଁ କିଛି କହିବା କରିପାରିଲିନି। ଆଉ ସେ ଯୋଉ ଗ୍ରାହକ ବସିଥିଲେ ସେ ବଞ୍ଚିଲେ ନା ମରିଲେ ଆପଣ ଜାଣିପାରିଲେ ନା? ସେ ମାନମରେ ଅଛି, ସେ ମରିଛି ମୁଁ ଜାଣିନି। ମୋର ପାଖକୁ ମୁଁ ଅଛି, ଆଉ ତାଙ୍କୁ ମୁଁ ଜାଣିପାରିଲିନି। କେତେ ଘଣ୍ଟା ପରେ ଆପଣ ବାହାରିଥିଲେ? ମୁଁ ସେଠି 2 ଘଣ୍ଟା ପରେ ମତେ ପଦାର୍ଥ ଆଇଲେ। ସେ 2 ଘଣ୍ଟା ଆପଣଙ୍କୁ କଣ ଲାଗୁଛି? ମୋ ଭୟରୁ ଲୋକ ଯାକ ହେଲ୍ପ କରନ୍ତୁ, ଆସନ୍ତୁ ବୋଲି କହିକିରି ଡାକିରି ଆସିଲେ। ସମସ୍ତେ ପାଣି ଟିକେ ପିଇଦେଲି କରିକି ସେମିତି ବହୁତ କଣ ମନରେ ଚାହୁଁଥିଲି? ମନରେ ଭୟ ଲାଗୁଥିଲା, କେମିତି ପଦା ଖାଇବି। କୋଉଠି କୋଉଠି ମାଡ଼ ହେଇଛି ଆପଣଙ୍କୁ? ହାତ ଗୋଡ ସବୁ ମାଟି ଭାଙ୍ଗି କିଛି ସରକାରୀ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ? ସରକାର ସାହାଯ୍ୟ ବୋଲି କିଛି କରୁନାହାନ୍ତି। ନାଇଁ, ଆପଣ ଦୋକାନରେ କେତେ କଣ ନଷ୍ଟ ହେଇଥିବ? ପାଖାପାଖି 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ସାମାନ ଥିବ। ନଷ୍ଟ ହେଇଗଲା ପୁରା, କିନ୍ତୁ ସାମାନ ମତେ କାଢି ପାରୁନି। ଏବେ ଘଟଣା ଶୁକ୍ରବାର ଦିନ ହେଲା, ଆଜି ରବିବାର ରାତି ହେଲାଣି, ସଫା ହେଲାଣି ନାଇଁ? ଗଛ ତ କିଛି ସଫା ହେଇନି ସାର୍, ଗଛ କାଢିନାହାନ୍ତି। ସେମିତି ସାମାନ ସେ ଦୋକାନରେ ପଡୁଛି। ଜଣେ ଗ୍ରାହକ ଆପଣ ପାଖକୁ କିଣିବାକୁ ଆସିଥିଲେ, ସେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବେ ବୋଲି ଭାବିଥିଲେ ଆପଣ? ମୁଁ ଭାବିନଥିଲି, ସେ ବସ୍ତି ଆସିବାକୁ ଆସିଲେ ସେମିତି ସଡନ୍ଲି ମରିଗଲା। ତାଙ୍କୁ ଦେଖିଲା ପରେ ତମକୁ କଣ ଭାବନା ଆସିଲା? ମତେ ଭୟ ଲାଗିଥିଲା, ସେ ମରିଗଲା। ମୁଁ କେମିତି ଭୟ ସେଟା ମତେ ନେଲା ବେଳକୁ ମୋ ଭୟ ନାହିଁ। ତାଙ୍କ ଠାରୁ ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଆମର ସମସ୍ତେ ଶିଖିବାର ଅଛି, ଅପ୍ରତିକୂଳ ପରିବେଶରେ ନିଜକୁ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବାକୁ ପଡିବ, ଜୀବନ ବଞ୍ଚାଇବାକୁ ସଂଗ୍ରାମ କରିବାକୁ ପଡିବ। କିନ୍ତୁ 2 ଘଣ୍ଟା ନିଜ ଜୀବନ ବଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଯୋଉ ସଂଗ୍ରାମ କରିଥିଲେ, ନିଶ୍ଚୟ ଭାବେ କହିବା ତାଙ୍କର ସେ ସଂଗ୍ରାମ ହିଁ ଆଜି ତାଙ୍କୁ ଏଠାରେ ଜୀବିତ ଠିଆ କରିଛି। ମୋ ସହିତ ସରପଞ୍ଚ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ କଥା ହେବି। ସେ ଘଟଣା ବିଷୟରେ କେମିତି ଜାଣିଲେ? ପରବର୍ତ୍ତୀ ଷ୍ଟେପ୍ ଆପଣଙ୍କୁ କଣ ଥିଲା? ପରବର୍ତ୍ତୀ ଷ୍ଟେପ ଗଲେ ମୁଁ ବାଉସଲା ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ସରପଞ୍ଚ ତୁଲୁ ଭୀମରାଜୁ। ସେଦିନ ହଠାତରେ ଏ ପରିଣାମ ଆସିଲା। ଏ ଲୋକମାନେ ହଟ୍ଟା କରିଦେଉଛି। ମୁଁ ସେ ଟାଇମରେ ସେ ଜଷ୍ଟ ଫ୍ୟୁ ମିନିଟ୍ ଆଗରେ ମୁଁ ଏଠି ଥିଲି, ଗୋଟେ ବିଷୟରେ କଥା ହେବାକୁ ଏ ଜେନେରେସନ୍ ଗାଇଲି। ସାଙ୍ଗେ ମୁଁ ଗର୍ବ ଯାଇଥିଲି ପରେ ତାଙ୍କର ଲୋକମାନେ ହଟ୍ଟା କରୁଛି, ଏମିତି ଏମିତି ହେଇଗଲା, ଗଛ ପଡ଼ିଗଲା, ଆଉ ଜଣେ ମରିଯାଇଛି, ଆଉ ଜଣେ ଏମିତି ବଞ୍ଚିବାକୁ ଇଏ କରୁଛି। ଆଉ ମୁଁ ଦାୟିକ ରହିଲି। ସିଚୁଏସନ୍ ମୁଁ ଦେଖିଲି ବେଶୀ ଖରାପ ଲାଗିଛି, ଆଟମୋସ୍ଫିୟର ବେଶୀ ବ୍ୟାଡ୍ ଅଛି। ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତହସିଲଦାର ଆଉ BDO ସମସ୍ତେ ଫୋନ୍ କରିଲେ, ତାଙ୍କର ରେସ୍ପଣ୍ଡ କଲେ ଏମିତି ପୁରା ଇଏ ହେଇଯାଇଛି, ଆମେ କେମିତି ହେଲେ ଆପଣ ଇଏ କରନ୍ତୁ। ଲୋକମାନେ ଏଇଟା ପୁରା ସପୋର୍ଟ କଲା, ଆମର ବାଗସାଲା ଲୋକ ଆଉ ଅନ୍ୟ ଗାଁ ଲୋକ ସମସ୍ତେ ହେଇକରି ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କଲା, ତାଙ୍କର କାଢ଼ିବାକୁ ବେଶୀ ଟ୍ରାଏ କଲା। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ମାନେ ଭାଗ୍ୟ କଣ ବୋଲେ ଟେକ୍ନୋଲୋଜି ଆମର JCB ଥିଲା, ସେ ଆମ ଲୋକ JCB ତାଙ୍କର ବି ସାହାଯ୍ୟ କଲା। ଆଉ ଟ୍ରି କାଟର ସେ ଇନ୍ଷ୍ଟ୍ରୁମେଣ୍ଟ ସେଟା ଥିଲା, ସେ ସମସ୍ତେ ଏକତା ହେଇକରି ତାଙ୍କର ଏ ଭଗବାନ ଆଜି ଏ ବଞ୍ଚିଲା ପରେ ସେ ଭଗବାନ ଦୟାକରି ସେ ବଞ୍ଚିଲା। ଆମର ବି ଭାଗ୍ୟ, ତାଙ୍କର ପିଲାମାନେ ଭାଗ୍ୟ। और जन मरीगले से दुर्भाग्य आम तांकर बेसी नष्ट तरफ किसी रेस्पॉन्ड और लाइन डिपार्टमेंट आम फॉर्मालिटी हिसाब से प्रोसीड और नेक्स्ट देखिए साहय करवा आज आम विधायक रुपेश पानिग्राही आसला देखला और कोर्ट लेवल साहय करने वर्ड देती
और नेक्स्ट स्टेप बोले वर्ड हिसाब से कथा ये अच्छी और आम जेडपी मेम्बर भी एस बालराज आइला से भी तबे सर मृतकों परिवार को कौन साहाय्य कराला हमको कौन साहाय्य कराई आज बाले किसी आमर बाले किसी गवर्नमेंट रू किसी पर्यटन खाली कथा के चल और एठारे दुखदर विषय मु कहबाकू चाहिए ना ट्वीट हैला ना कहबाकू गले जो प्राकृतिक विपर्य जो मृत्युवरण कले जो क्षतिपूरण आर्थिक सहायता मिलवा कथा ताहा मिलला एक प्रकार कहबाकू गले एई बागशाला ग्राम प्रति एते बहिमात्रिक मनोभाव प्रथम थर पर देखा मिलुची जो सरकार कौन सी आपद विपद आसिले संगे संगे ठिया हवा नारा दौरान तेबे जदि कहबा ताले ग्राउंड जीरो रे वर्तमान जो लोक मृत्युवरण करछंती ना से किछि पाइछंती ना वर्तमान जे बंचिले जीवन पर संग्राम करी बंचिले तांको दुकान संपूर्ण नष्ट हो जाइछि तांको भविष्य अंधार हो जाइछि ना से कौन साहाय्य पाइले तेबे एमाने केबे साहाय्य पाउछंती एवं सतरे कोन सरकार जानी पारि नाहंती ना ट्वीट आसिला ना एमानंको साहाय्यर हात आसिला ना प्रशासन एमानंको कम्युनिकेट करि पारनी ता बड़ प्रश्नवाची सृष्टि करछि गजपत जिला बागशाला संतोष कुमार पटनायक लक्ष्य मीडिया।